नाम से चलथे। ओकर का नाम हे गा बबा? ओकर नाम ना बेटा, उसना कुलर हे, उसना। अरे बाबू, ओला उसना नहीं कहे गा, उषा कुलर कथे, उषा गा। ते तो पूरा मोर ग्राहक ला खेद दे कस लागत हे गा, उल्टा सीधा नाम ले। ले ठीक हे, जाव, एको ठो कूलर ले आनहू, लेकिन सस्ता बागी लानिहो भाई, ज्यादा महंगा झन लानिहो, ठीक हे? हमला गर्मी भर से काटना हे, त ओकर बाद राख देबो, फेर गर्मी ही त फेर चलाबो, ठीक हे? सस्ता मस्त एको ठो ले आनहू, जाव। ये हे, चला, चला, चला रे, मोर ददा कूलर लान के, चला, चला, जल्दी जाबो कूलर लेबो, चला। ओकर बाद ना कूलर ला पकड़ के ना आमा बीने जाबो, चला, चला। आओ, आओ बेटा हो, का लिहो बताओ। हमन ला ना ते 1 किलो आटा, 1 किलो शक्कर, 1 किलो मिर्चा, 1 किलो गोंदली, 1 किलो प्याज दे दे ले, जल्दी दे। बाबा, बाबा, मंगलू, ये का मांगत हस बे? 1 किलो गोंदली, 1 किलो मिर्चा, हमन तो कूलर लेने आए हन बे, ये का मांगत हस ते? अरे देख नहीं यार, अब कूलर दुकान में आए हन तो कूलर लेबो, का लेबो बता कथे ले। कूलर ले आए होबो। अब, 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 का गोठियाथस बेटा ते, हाँ? कुछु नहीं गा, कुछु नहीं गा बबा, ए, मजाक करत, मजाक। हमन कूलर लेने आए हन कूलर। हमला कोई सस्ता अउ बढ़िया कूलर बता, जो ठंडा ठंडा हवा फेंके तइसने वाला। मैं तो डर गे रहेंव बेटा। गोंदली मिर्चा का होता रे। हाँ, हाँ, कइसे कूलर बताओं तो बेटा, बताओ रे। कतक वाला कूलर बताओं तुमन ला? ले बाबू, ते मोला ना कूलर दिखा। मैं ना नवा कूलर आहे ते मन के रेट वेट मन ला देखत हूँ, कतक कतक के ता। ले बता। ये देखो बेटा हो, एक कूलर हरे 12,000 के कूलर हे, एकदम मस्त ठंडा ठंडा हवा फेंकथे। ये कूलर ले जाओ, मस्त रही, एकदम चलथे कूलर हा, पूरा नाम से चलथे कूलर हा। काय के हे? नाम से चलथे कूलर हा? का नाम हे गा कूलर के गा? एला ना बेटा, रुलाना कूलर कथे, रुलाना। एकदम मस्त ठंडा ठंडा हवा फेंकथे, मस्त नींद पड़थे। नाम से चलथे बेटा, नाम से। का? ओला रुलाना नहीं गा, सुहाना कूलर कथे, सुहाना कूलर। हाँ, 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 बेटा, उसने, उसने, ओ, मोर बेटा किहिस तइसने। अब कइसे करबे गा? उमर हो गे हे, नाम साम धरे में दिक्कत जाथे। हमन तो डर गे रहेन बाबा, ये रुलाना कूलर कइसे कहीं घर लेके जाबो तो रोवा झन दे कहत हन गा। ले, ले, ठीक हे, एको ठो बता, एको ठो बने से बता। वहा दे बेटा, ऊपर में दिखत हे ना, तेह ना एकर ले थोकुन सस्ता हे, 10,000 के। अहू मस्त एकदम ठंडा ठंडा हवा फेंकथे, वो एकदम ना नाम से चलथे बाबू, एकदम, एकदम। एकर नाम तो बाते छोड़ दे, एकदम नाम से चलथे। ओकर का नाम हे गा बाबा? ओकर नाम ना बेटा, उसना कूलर हे, उसना। अरे बाबू, ओला उसना नहीं कहे गा, उषा कूलर कथे, उषा गा। ते तो पूरा मोर ग्राहक ला खेद दे कस लागत हे गा, उल्टा सीधा नाम लेके। चल, चल, एती आ बइठ, मैं बतात हूँ बे मन ला। कहूँ गा, कइसे कइसे दुकान में कूलर देखाय लागथस, नाम गाम नहीं जानत इसने ला, इसने तो तोर ग्राहक मन पूरा चमक जाही। ले ले, बने से कूलर दिखा, जो मस्त ठंडा ठंडा हवा फेंकथे इसने। देख तो, मोर बात मानहू ना, त तुमन ना ए 12,000 के सुहाना कूलर ले जाव, एकदम मस्त रथे। एकर मोटर उड़बेच नहीं करे, एकर मोटर में 5 साल के गारंटी, एकदम मस्त ठंडा ठंडा हवा देथे, एकदम सुतबे त लागही कि मैं पूरा कश्मीर में हूँ कस लागही, समझत हस? का के, का के हे? ए कूलर चालू करके सुते त एकदम बर्फ में सुते हूँ, कश्मीर में हूँ कस लागही का? ले ले त, इही ल दे दे, इही ल दे दे। चला, चला बे, जल्दी, जल्दी चला बे। ए कूलर ला धर के ना, आमा बीने जाबो, चला। एकदम ठंडा, ठंडा। बर्फ में सुते हूँ कस लागही, कश्मीर में कस लागही। चला, चला, जल्दी चला। बाबू गा, कूलर ले आने गा दे गा, 12,000 में आने गा सुहाना कूलर गा, एकदम मस्त हे गा, ठंडा ठंडा हवा फेंकथे किहिसे, पूरा बर्फ में सुते हन कस लागही गा, ले चलाबो त गा। ले, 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 जल्दी जल्दी लगा कूलर ला, अब्बड़ भपकत हे। ले, जल्दी जल्दी लगा, लगा। अबे बे, उठा ना बे, कूलर चालू करना हे, उठा, उठा, लगा दो कूलर ला। अबे मंगलू, तैं तो कहे रहे, कूलर ला लेबो तहाँ ले, ओला पकड़ के आमा बीने जाबो कके बे, अउ कूलर लगा दे कथस घर में। चल, चल, आमा बीने जाबो कूलर लेके। चल बे, नवा कूलर लेके तो तुम्हर संग आमा बीने नहीं जहाँ। चल, चल, अभी जाओ अपन अपन घर, काली जहाँ, आज कूलर घर में चलही। चलो, जाओ, जाओ। ए, मोला कूलर लगा के, कूलर उघार के सुतना हे। जाओ, जाओ, घर जाओ। कल जाबो कूलर लेके, टेंशन मत लो, जाओ तुमन जाओ। हाँ, सारा मंगलू नहीं ता, कूलर नहीं आ रहिसे, तब कूलर ले, चलो लेन जाबो, कूलर लेके आमा बीने जाबो कहत रहिसे। अब कूलर ले आने त घर में चलान दे, कूलर उघार के सुते हूँ कहत हे सारा। सुते रह सारा, जावत हन हमन। ले बाबू कह दे, कूलर चालू कर दे हूँ, ते कूलर के हवा खात रह, मैं थोकुन पानी पी के आत हूँ, हाँ? ले, ले, ठीक हे, जल्दी आत हूँ गा। आहाहाहा, कतका ठंडा ठंडा हवा फेंकत कूलर ह। कूलर के बातेच अलग हे। ले दारेंती बन गे, अब गर्मी आराम से कट जाही। चल, कूलर के हवा में थोकुन ढलंग लेथों। हैं, का होगे कूलर रे? पंखा पर गरम गरम हवा फेंकत हे, बिगड़ बिगड़ तो नइ गे रे? अब बेचे लाने कड़ी नइ होय हे, साला गरम गरम हवा फेंकत हे। अरे ये मंगलू, आ तो रे बेटा मंगलू, कूलर बिगड़ कस लागत हे रे, गरम गरम हवा फेंकत हे। जा एला फिरो के आबे जा, दूसर कूलर लेके आबे जा तो। का होगे गा? तोला बताय रहेंव ना, मैं पानी पी के आत हंव। ले खसक, महूं ल बैठन दे। अब कूलर के महूं ल ठंडा ठंडा हवा खान दे, ले खसक। निपोर के कूलर के ठंडा ठंडा हवा खाबे। बिगड़हा कूलर लाने हस, एक कड़ी ठंडा हवा फेंकिस हे, त फेर वो पंखा बहिर गरम गरम हवा फेंकत हे। जा एला फिरो के आबे वापस। बिगड़हा कूलर ले आने हस। हाँ, का? पंखा बहिर गरम गरम हवा फेंकत हे। बुआ, 12,000 दे के कूलर लानेंव, ठंडा ठंडा हवा फेंकही, बर्फ में सुते कस लागही कहिके, सारा ह बिगड़हा कूलर दे दिस हे। रा, जाके दुकान वाला ल बतात हंव, सारा कनपट्टा कनपट्टा ल सेक दिहूं। रा गा, ओ टुरा मन ल बलात हंव, तहाँ ले संग में जाबो फिरोय बर। फेर मौका में वापस नइ लांव, कछु किही ना, त कम से कम जा रहा कुछु कुछु कहे लागही टुरा मन। रा फोन लगात हंव। हेलो, अरे करी, आ तो घर में रे। अबे वो कूलर लाने ते बिगड़ गे हे बे, वो सारा गरम गरम हवा फेंकत हे। वो सारा कहे रहिस हे, चालू करबे तहाँ ले बर्फ में सुते हों कस लागही, कश्मीर में हों कस लागही कहत रहिस हे। वो सारा बिगड़हा कूलर दे दे हे, एकदम गरम गरम हवा फेंकत हे पंखा बगी। आ तो फिरोय जाबो एला। करिया टुरा आ तो किस गे कड़ी में। ले तो ओकर आ दे, थोड़ा ठोक ठोका के देखथों, मौका में कछु बिगड़े होही त बन जाही, पीटे पिटा लेता। रुक, पीट पिटा के देखत हंव। अबे, अबे, मंगलू, रुक, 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 रुक। ए का करत हे बे कूलर ला बे? अबे, ए कूलर सारा बिगड़हा हे बे, गरम गरम हवा फेंकत हे, एक एक ठंडा ठंडा हवा फेंकिस हे। अब देख ना, एकदम पंखा बहिर गरम गरम हवा फेंकत हे। लाने अउ नइ लाने का मतलब? वो सारा दुकान वाला बिगड़हा कूलर दे दिस हे। त एको कड़ी पीट पिटा के देखत हंव, मौका में कछु बिगड़े होही त बन जाही कहिके। हद बे सारा भोकवा मंगलू कहीं के। पीटबे त नइ फूट जाय बे कूलर ह, त निपोर ल वापस लिही। रा, मैं देखत हंव। अबे सारा मंगलू, ये कूलर में तो पानी नइ हे बे। पानी वानी डाले रहे कूलर में? बा, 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 का पानी? पानी वानी तो नइ डाले के बे? सारा भोकवा मंगलू कहीं के, कूलर में पानी डालथे त ठंडा ठंडा हवा फेंकथे। ते सारा ओमे पानी डाले नइ हस अउ ठंडा हवा फेंकही कबे त निपोर ले हवा फेंकही। अब का सारा भोकवा हस रे। का? ए कूलर में पानी डाले लागथे? बाबा, हमन का निपोर जानन बे, कूलर में पानी डाले लागथे कहिके। बाबा पुरखा हम तो कूलर नइ देखे के। जानत तो हस, अभी भी नवा ले हन। का निपोर ले जानन कूलर में पानी डालथे कहिके। ले ले बता तो, कतेर पानी डालथे तेला। ए दे देख, इही तरी के हे ना, ओकर टंकी हे, इही में तोला पानी डालना हे। त एमे मोटर लगे हे, वो मोटर में पानी ल ऊपर चढ़ाही, त एमे ना, ए दे देख, ए दे, एमे हे ना खस, इमन में नान नान टोड़का हे, पानी ठुबुक ठुबुक गिरही, तहाँ ले ना कूलर चलही ना, त ठंडा ठंडा हवा आथे, समझे? सारा मंगलू कहीं के, पानी डालेच नइ हे अउ कूलर बिगड़ गे, फिरोय जाबो कहत हे, दुकान वाला ल गारी मारत हे। सारा एक ठो बुद्धि नइ हे तोर रे। हे, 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 त नइ बिगड़े कदे हमर कूलर, फिरोय जाम नइ लाय कदे। ले, ले, ठीक हे, मैं पानी डालत हंव। ले, ठीक हे, ते जा घर जा अब, हाँ। ले, अउ कछु बिगड़ही ना, त तोला बलाहूं, ले, ठीक हे। त संगवारी हो, हमर ए गर्मी वाला वीडियो आप मन ला कइसे लागिस? बने लागिस होही, त वीडियो लाइक, शेयर अउ चैनल सब्सक्राइब जरूर कर दिहा अउ कमेंट घलो करिहा। अउ संगवारी हो, आप मन कतक गर्मी करत हे, कतक घादत हे, तेला घलो कमेंट में बताहू, अउ कोन जगह के हो, तहू ला बताहू। हमर अंग तो बिकट गर्मी करत हे, आप मन कतक गर्मी करत हे, कमेंट के माध्यम से जरूर बताहू। अउ ये वीडियो के अगला पार्ट घलो आही, तो दूसरा पार्ट ला देखे बर चैनल सब्सक्राइब जरूर कर लिहा। दूसरा पार्ट में अउ बिकट मजा आही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मिलबो अगला वीडियो में।